जय हिंद दोस्त। हम हैप्पी अपने सबन का स्वागत करत बनी अपना चैनल क्विकनेस ऑफ माइंड पर। दोस्त आज हमने पढ़े वाला बैंसन का अच्छा 12वीं की भोजपुरी। ठीक, अध्याय हमने के कौन बा? दूसर का अध्याय हमने के दूसर का बा, यानी कि दूसर का अध्याय में हमने पढ़े वाला बैंसन जो अध्याय के नाम बा जोक। ई जोक कहा त एगो नाटक है, जोक कहा त एगो नाटक है। और हम अपने सबन के भोजपुरी जी बा पढ़ा रहल बनी 2026 बोर्ड के टारगेट लेके, जौना में अपने सबन के 90+ स्कोर लावे के टारगेट बाटे। ठीक बा, तो सबसे पहले तो हमने के एगो प्रश्न यहाँ से बन रहल बा कि पूछल जाई कि जोक कौन विधा है। जोक कौन विधा है? तो जोक कहा एगो नाटक है। पहिल का बहुत इंपोर्टेंट प्रश्न यहाँ से बन रहल बा कि जोक कौन का है, तो जोक कहा एगो नाटक है। यहाँ से अब बहुत ज्यादा इंपोर्टेंट ऑब्जेक्टिव प्रश्न बा। अभी तक जितना बार भी एग्जाम भइल बा बोर्ड एग्जाम, उसमें ई प्रश्न पूछल जा चुकल बा। देखिए, तो सबसे पहले हमने देखब जा कि जोक जौन ई नाटक बा, ई नाटक के लेखक के बानी। तो लेखक बानी राहुल सांस्कृतियायन। राहुल सांस्कृतियायन। अब यहाँ के परिचय के बारे में हमने देखल जाओ। ई लेखक साहब के राहुल जी के बारे में, यहाँ के परिचय के बारे में हमने देखल जाओ। काहे काहे कि 3 से 4 गो प्रश्न, 3 गो से 4 गो प्रश्न यहाँ के जीवन से, यहाँ के परिचय से पूछल गई बा अपने के एग्जाम में। तो परिचय बहुत ज्यादा जरूरी बा। 3 से 4 नंबर कम ना होला, बहुत ज्यादा होला। ठीक बा, एकरा बाद हमने का करब जाए, ई चैप्टर के जितना भी ऑब्जेक्टिव प्रश्न बा, जितना भी ऑब्जेक्टिव प्रश्न बा वो हमने कंप्लीट करब जा। अगर अपने के भोजपुरी सब्जेक्ट में कोनो दिक्कत बुझाता, ठीक बा, तो अपने समझ ए पर मैसेज करी और अपना दिक्कत के जरूर बताएं। 9523112363 पर ई नंबर पर अपने समझ मैसेज करी। और जौन भी अपने समझ के परेशानी बा, एक तैयारी करे में 12 क्लास के चाहे 10 क्लास के, मैसेज करके अपने बता सकत बानी। अगर अपने के कोनो प्रश्न भी होके तो मैसेज करें, कोशिश करें कि हम ओके बता पाए। चले, तो हमने के राहुल सांस्कृतियायन जी के बारे में हमने जाना जा। देखिए, राहुल सांस्कृतियायन के जन्म 1893 में आजमगढ़ जिला में भइल। कहा? आजमगढ़ जिला। कहाँ पड़ेला? तो उत्तर प्रदेश में। अब यहाँ से एगो ऑब्जेक्टिव प्रश्न अपने के पूछल जा चुकल बा, ठीक, कि राहुल सांस्कृतियान जौन बानी, यहाँ के जन्म कौना जिला में भइल? तो आजमगढ़ जिला में। कहा? आजमगढ़ जिला में। याद रखम, कहा? आजमगढ़ जिला में। अगर वीडियो अच्छा लागत हो, लागे अपने के लागे कि हाँ हमरा कुछ ऐसे हेल्प हो सकत है, कुछ पढ़ाई में हमारा तैयारी हो सकत बा, तो अपने वीडियो को लाइक कर दें और प्यारा सा एक कमेंट जरूर करें, जैसे हम मोटिवेट होकर अपने सबन खातिर वीडियो बनाते रहें। और अपने सबन अपना दोस्त के पास में भी वीडियो को शेयर जरूर कर दें। चलिए, तो कहाँ भइल यहाँ का जन्म? आजमगढ़ जिला में भइल। आजमगढ़ जिला कहाँ बा? तो उत्तर प्रदेश में बा। कहाँ बा? उत्तर प्रदेश में। गांव के काम ना रहे तो पंदाहा गांव रहे। गांव के नाम कहा? पंदाहा। याद रखें कि राहुल सांस्कृतियान जी के जौन जन्म बा यहाँ का 1893 में आजमगढ़ जिला में भई रहे, जौन के उत्तर प्रदेश में पड़ेला। यहाँ के पंदाहा गांव में भई रहे। कहाँ? पंदाहा गांव में भई रहे यहाँ के जन्म। देखिए, राहुल जी यानी कि राहुल सांस्कृतियायन जी पाली, प्राकृत, तिब्बती, चीनी, जापानी, रूसी, अंग्रेजी, हिंदी, भोजपुरी साहित्य यानी कि 33 भाषण के जानकार रहे। यानी कि राहुल सांस्कृतियान जी जौन रही यहाँ के 33 गो भाषा के जानकार रही। यहाँ के 33 गो भाषा यहाँ के जानत रही। ठीक बा, बहुत ज्यादा होला। ए बरा के समय में हमनी के तो 3 गो से 4 गो भाषा पता नहीं के रह। ठीक बा, यहाँ का सोची 33 गो भाषा के जानकार रही। देखिए, वहां के आजादी के लड़ाई, माने यहाँ के राहुल सांस्कृतियान जी का आजादी के लड़ाई आक मतलब होला और किसान आंदोलन में के नेतृत्व करत जेलों में गईनी। यहाँ के राहुल सांस्कृतियायन जी का कहनी अपने के आजादी के लड़ाई भी लड़ले बनी और एक साथ साथ कि किसान आंदोलन के नेतृत्व करत कई बार यहाँ के जेल भी गई बनी। यहाँ के जमी बा। देखी, यहाँ फिर एगो इम्पोर्टेंट प्रश्न अपने के ऑब्जेक्टिव में जो बन रहा बा, यहाँ के 150 यानी कि 150 से अधिक मानक किताब लिख ले बने। यहाँ के अपना जीवन में कितना किताब लिख चुकल बानी? तो 150 से अधिक, 150 से ज्यादा पुस्तक लिख चुकल बानी। ई बात ध्यान में रखब जा अपने। ठीक बा, वहां के महत्वपूर्ण किताब बाड़ी सन, यानी कि जौन यहाँ के महत्वपूर्ण किताब बाड़ी सन ओकर नाम देवल गई बा। इन किताब सन के नाम भी याद रखें। ठीक बा। अच्छा, एक और बात, अगर एमे से कोनो भैया मतलब कि अब तक हमारा से बड़े होके हम लोग जे बीपीएससी माने टीचर के तैयारी कर रहा बानी, अगर भोजपुरी सब्जेक्ट से, ठीक बा, भोजपुरी सब्जेक्ट बा अपने के हमें के पढ़े के और भोजपुरी सब्जेक्ट ले ले बानी, तो अपने सब भी वीडियो को देख सकत बानी। ठीक बा,
चलिए, तो एक राहुल संस्कृतियान जी अपना जीवन काल में कितना पुस्तक लिखले बानी, 150 को से ज्यादा पुस्तक मानक यहाँ के लिख चुकल बानी, ठीक बा। देखिए अब यहाँ के जो इम्पोर्टेंट पुस्तक बा वो किताब के नाम बा वल्गा से गंगा, दिवोदास जीने के लिए, 22वीं सदी, सिंह सेनापति, मेरे असहयोग के साथी, ये सब यहाँ के इंपोर्टेंट किताब के नाम बा। मध्य एशिया का इतिहास, भागो नहीं दुनिया को बदलो, किताब का इंपोर्टेंट किताब के नाम बा, ठीक, याद रखें। दिमागी गुलामी किताब के नाम बा यहाँ के। मेरी जीवन यात्रा, राहुल जी अपना मातृभाषा भोजपुरी में भी कलम चलाउने, यानी कि यहाँ का भोजपुरी में भी लिख ले बानी, ठीक बा। का देखिए भोजपुरी में वहां के 8 गो नाटक लिखने के 8 गो नाटक लिख ले बानी। यहाँ के याद रखो, अपने के एग्जाम में पूछल जा सकता बा कि राहुल संस्कृतियान जी कै गो नाटक लिख ले बानी, तो कै गो लिख ले बानी, 8 गो लिख ले बानी। ये इंपोर्टेंट बा, ये बात के ख्याल रखे। यहाँ ओकरो से ज्यादा इंपोर्टेंट एक और प्रश्न बन रहा बा कि ई जोक भोजपुरी के प्रसिद्ध नाटक हवे। जोक का नाटक हो जौन की हम अपने के पहले ही बता चुकल बानी, ठीक। एक रचना 1942 में भई रहे, ई डेट याद रखम, एग्जाम में अपने के पूछल बा कि जौन हमने के नाटक बा ई कब एक रचना भई रहे, तो 1942 में भई रहे। यहाँ ई प्रश्न ऑब्जेक्टिव में भी आई, जब हम अपने के ई चैप्टर के ऑब्जेक्टिव प्रश्न कराए वहां पर देखे के ही मिले। तो जो नाटक बा हमने के एक रचना कब भई रहे, 1942 में भई रहे, ठीक बा। अखिल भारतीय भोजपुरी साहित्य सम्मेलन के दूसरका अधिवेशन के यहाँ के अध्यक्षता कैनी, इहो प्रश्न पूछल गई बा कि जो भोजपुरी साहित्य सम्मेलन के जो अधिवेशन भई रहे एक अध्यक्षता के कैले रहनी, तो यहाँ के राहुल संस्कृतियान जी कैले रहनी, अध्यक्षता इहे के कैले रहनी। अच्छा ई कहाँ भई रहे, तो याद रखें कहाँ, गोपालगंज में। कहाँ, गोपालगंज में भई रहे, ठीक बा। तो हम आशा करत बानी कि अपने समझ के यहाँ तक तो अच्छा लागल हुई। अब देखिए ई जो 3 गो यहाँ हम लिखले बानी ना क्वेश्चन में बन करके, ई बहुत ज्यादा इंपोर्टेंट बा। पूछल गई बा ना कि ई चैप्टर के सॉरी माने ई जोक जौन बा नाटक जौन बा हमनी के एमे पात्र के नाम पूछल गई बा, ठीक बा, पात्र के नाम। तो देखिए नोहर राउत जौन व्यक्ति बाड़े ई मुखिया के पात्र ले बाड़े, और बुझावन महतो किसान के पात्र, और शीरतन लाल क्या जमींदार के पटवारी के पात्र ले बने। तो ये इतना अपने सबन दिमाग में याद रखी, ठीक बा। ये बात के नोट कर ली, अगर अपने सबन नोट भी करम तो अब एक बाद हम अपने सबन के जितना भी सब्जेक्टिव प्रश्न और ऑब्जेक्टिव प्रश्न बा वो हम करा, ठीक बा। फिर हमने मिल जाए नेक्स्ट वीडियो में, तब तक खातिर जय हिंद जय भारत।